तानि नामानि ब्रह्मणे महात्मना अग्निनादयमानस्तु शत्रुमध्ये कतोषणे विषमे दुर्गमे चैव भयार्ता शरणं गताः न तेषां जायते किञ्चिदस्तु मनुष्यकणे नापदं तस्य पश्यामि शोकदुःखभयङ्करी यस्तु सत्यास्मदानूनं तेषां बुद्धिर्विधायते ये त्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे तान् संशयः प्रेतसंस्थातुचामुण्डा वाराहि महिषासना ऐन्द्रियविश्रमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी विशारूढा वैमारी शिववाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता प्रिया श्वेतदूतधरा देवी ईश्वरी विश्ववाहना ब्राह्मी हंसमारूढा सर्वा गणपूजिता इत्येता मातरः सर्वा सर्वयोगसमन्विताः नानावर्णशोभाढ्या नानारत्नोपशोभिताः सुष्यन्ते रत्नारूढा दिव्यघोषसमाकुलाः शङ्खं चक्रं गदां शक्तिं भवन्तं तारकम् एकं गोमलं चैव वशं पाशमेव च